भैया, हमर महापौर हा आजे के स्टेटमेंट हरे, जे कहात हे कि अइसन कोई नाम बदले के बात ही नहीं, ये सब अफवाह है। का कहू आप? सही, महापौर ह लबरी हे कि धन अनपढ़ हे? जोन ओकरे अंडर महानगर निगम के जोन 10 के विज्ञापन छपे हे शासकीय तौर में कि नाम बदले के प्रस्ताव हे, जेन ला एमा अपना आपत्ति दर्ज कराना हे, तेन मन आ जाव कि नेवता कोन दे हे? नगर निगम। नगर निगम जोन क्रमांक 10। त अड़ही हे, अनपढ़ हे का, पढ़े लिखे नहीं हे का, महापौर हे? ए बहिनी, काकर बुध में आके ते अपन स्टेटमेंट ल देथस? थोड़कन तहूँ सोच समझ ले कर, पार्षद घलो रहे हस। अइसे कन गोठियाबे, तैं राष्ट्रीय राजनीतिक दल के जिला के बड़े पदाधिकारी रहे हस, थोर स्टेटमेंट ला सोच समझ के दे कर बहिनी। अइसना देबे, तोर ऊपर का इंप्रेशन पड़ही? आम समाज, आम जनता का समझही तोला? अड़हा अड़ही, अंगूठा छाप। विज्ञापन कोन जारी करे? छत्तीसगढ़िया समाज जारी करे कि सिंधी समाज जारी करे? विज्ञापन जारी करे हे तोर नगर निगम के जोन क्रमांक 10। अउ अइसे कोई मामला नहीं हे। आज जब जोहार छत्तीसगढ़ पार्टी एकर विरोध करिस जोरदार तरीके से, सबो छत्तीसगढ़िया समाज जा करके एकर विरोध करिस, तब तोर स्टेटमेंट बदल गे। तोरे पार्टी के जब रमन सिंह जी मुख्यमंत्री रहिस हे, तब मरीन ड्राइव करे रहिस हे तेलीबांधा तरिया के नाम ला, धमतरी के बिलई माता के नाम ला विंध्यवासिनी करे तोरे पार्टी के मुख्यमंत्री के शासनकाल में। तोरे पार्टी के मुख्यमंत्री के शासनकाल में ये बूढ़ा तरिया के नाम ला बदल के विवेकानंद सरोवर करिस। तुहर पार्टी के चरित्र नहीं जानत हन का? अभी बिहार तिहार मनाए, एकर स्टेटमेंट देबे? भूपेश बघेल जी जब मुख्यमंत्री रहिस हे, त छठ के छुट्टी देथे, तब स्टेटमेंट नहीं निकले तोर मुंह से। ना भाजपा के मुंह से निकले, ना कांग्रेस के मुंह से निकले। आज कांग्रेसी मन तो विपक्ष में बैठे हे, काबर नहीं पचपेड़ी नाका के नाम ले विरोध कर? काबर? सिंधी मन ओमन ला पैसा दिही, त ओकर मन के राजनीति चलही, अउ उही पैसा से वोट बिसा करके छत्तीसगढ़िया मन ला बिसाहू तुमन, काबर कि तुमन जानत हव, छत्तीसगढ़िया मन कुकरा बोकरा, दारू, सांटी बिछिया, लुगरा पोलका में बेचाथे, आधा पाव मिठाई में बेचाथे। त तुहर मन के मुंह में लाडू कोन जाए? अउ जब भूपेश बघेल ह छठ के छुट्टी दिस, तब भारतीय जनता पार्टी काबर विरोध नहीं करे? आज बिहार तिहार मनाइस भारतीय जनता पार्टी, तब कांग्रेस के सरकार, कांग्रेस के मन काबर विरोध नहीं करिस कि बिहार तिहार अनुचित हे? जरा ठीक से, अउ बहिनी, तोला लंबा पारी खेलना हे, त थोड़कन स्टेटमेंट ला सोच समझ के, पढ़ लिख के बोले कर। लंदर फंदर बोलबे, त तोरे बेइज्जती होही, हमर कुछ नहीं होना हे। चूंकि तैं छत्तीसगढ़िया बेटी हे, तेकर से तोला समझाइश देवत हंव।